कार्तिक संदीप राठोड। हे मार छोरा सामती 21 रुपया सप्रेम भेट देवाय। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। हा, हा। हा। मस्त कीदो बेटा ते। हा। हा। वडत्यार खालडो काढे सर दिनोच के। हा, हा। हा? मस्त भजन बोले तू, धनु महाराज। वा। वा। सांभळी कोनी काई? हा, हा, सांभळी नी। हा। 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 वा। सीमा हेदरेर वात। हा। कशेन ऐक? वा, वा। हा? हा। ताजा सो देखना है। हा, कशेन ऐकला सुके साग बुमलाला रे। हे वेंडो। वा। तार कस काढे नाही। आहा। हा? वा। एकली कोनी आई, चार छोरान लाईच। धनमान काटो कडाईच। वा। थर थर धुजरेच लोक। हा, हा, हा। हा? वा। समाळन रेस, धनु महाराज। हा, हा। हा? समाळन रच आबू। हा। धोती भारी नजर जावो कला होतो। हा, हा। वा। वा। हा? सेटिंगच वस सकच वर। हा, हा। सेटिंग? हा, हा। सेटिंग फेटिंग से बिगड़ावाळी जा। वा, वा, वा। हा? हा, हा। एन बाई कच। बाई कच एन। नारी नारी मत को यारो, नारी रतन की खान। वा, वा, वा। जिस नारी से पैदा हुए। थावरिया प्रहलाद वसराम धनु महाराज। हा। मत बोले ये बाई नाच। हा, धनु आयो तारो ढेकरो पूजे ना। तमज को। हा, हा। गावडीर पूजा वच। हा। मान्य कराच। पण पूजा करोचो केर? वा। पुचडीर करोचो। ढेकरे। केर पूजा करच? ढेकरे। पुचडीर। हा। हा? बाई भारी जगेम सती छ र, वोरी पुचडी बारावती छ र। ही बाई भारी जगेम सती छ र, वोरी पुचडी बारावती छ र। हा। ए वेंडो धनिया, तोन काई मालम? हा, हा। पुचडीर नस कत छ? हा, हा, मातेम छ। पुचडीर नस। मातेम। ईज पुचडी लंका फुकी छ रे। ईज पुचडी। येनून भारी। हा। हा, हा, हा। हा। वा। पछ? वन काई मालम, ढेकरो पूजे ना आयत कदू। ढेकरो पूजच काई? हा, हा। वेंडोजी। वा। हा? हा, हा। पुचडीर नस मातेम छ। वा, वा। पुचडीर नस। मातेम छ। सराफराफ काई छे। हा, हा, हा। प्रत्येक गावडी देखेचो काई? हा, हा। पांदीतीच फररीच काई? कोनी, कोनी। हा? हा। जेन कामधेनू गावडी। वा, वा। एक कामधेनू छ। हा, हा। हा? वा। अरे धरती माता कामधेनूरो रूप लीधी। हा, हा। आणि तम पूरो विश्व पुटे वटाई। वटाई। हा? हा। जी देर धरती है, हेटेती जतारो धणी है। कोनी? धणी पडीन मानू नी। फडी वाळो केरो ये। नागोबाच कतार धणी। हट। तू मानूच नी मा। अब केरो। कुण छ हेटेती मन मालम छ फक्त। उ केरो। हेटे कुण छ? हा, हा। मन ई तो आदर छ। उ केरो छ कोण म केरी छु। हावनी, पाच फडी वाळो रो, सात फडी वाळो रो। हा, हा। हा? मन काय मन वाटरो धरती फडी छ। वा। फडी छे नी। फडी म्हणजे कुण छ? हा, हा। फडी म्हणजे बाई छ। वा। फडी म्हणजे? बाई छ। बाई, बाई बेटी, तार काई केरो? हा, हा। तार काई जारो छो? तार काई गरज? हा? छे नी। हा। हा। बाई भारी जगेम सती छ र, वोरी पुचडी बारावती छ र। ही बाई भारी जगेम सती छ र, पुचडी बारावती छ र। हा। हा। बळदेर पूजा कना वच? कना वच बळदेर पूजा? पोळान। एकच दन। हा। आजेर आवतन। सवारे जेवण। सवारे जेवण। वा। पण रोज खायन दच काई? हा। हा? देईन। दच तो दच, पण धापन खरावच काई? खराई। हा? हा। वळ भर येर घर। हा। वळ भर वर घर। ए, टकडा तोडू सा। वा। चलो गो। तेलंगाणा सांडिया। धाच कोनी, बाथरूम बांध मेलच कच। हा। हा। हा? हा? बाथरूम बांधणू लागच। हा। हमार रोजदार छी। वा। हा? हा। बाथरूम बांधणू लागच तो ना। हा, हा। हा, हम बाई। हा? वा, वा। ए वेंडो, कोळ कोळ खाय वाळा। वा। मळनेर फेसड पाडच लोक। हा, हा। घर घर दबावच रे। वा, वा। पातळो सड खांगा। खांगावच रे। पातळो सड खांगाची। हा, हा। मळनेर महाराज। महाराज। अन हारो चारो आवगो। केन मुस्का लगा दे। गावडीन कने मुस्का लगा तू देखे छो कि? हा। हा? मशीन देखी काई है? कशेर? डोकरीन जवान बनाय वा। वा। हाव। वेंडोर नी? वा। वेंडोर नी है? अनाड़ी मनक्यान काई कळे वाळो? हा, हा। कॉम्प्युटर युग छ। युग छ। हा? हा। अंगाडी लोक पायरीती चालन जाते ते। पायरीती चालेर गरज छेनी। छेनी, छेनी। लिफ्ट आते ती बेशक उच। उच चले जा। तिसरे मजला, चौथे मजला, पाचवे मजला। हा, हा। मालम। हा, धोतीवाळेन मालम रच की? मालम छे। हा? हा। ये संडास मालम छेनी। हा, हा। असो धोतीवाळो। हा। छोरा घर चलो गो। चलो गो, पावणो जाऊ। छोरा वकील। हा, हा। अब छोरा र मुंबईन। वा। डोकरीन केला म जाऊचू। हा, हा। हा? जोक लागू। जोक लागू। हा। हा? वा। 200 रुपया देना की। देना की। बेसगो रेल्वेम। हा, हा। रेल्वे मारी सीटी। हा, वो डोकरा उतर गो हिटी। हा। तम खासो चुप। हा। रातभर जागो हानोच। हा, जागा दे रो। छोरान वाटो। हा, हा। मार बाप पण गरिबी माईती, हा, वकील बणाय। वा, वा। आदर सत्कार करणू। हा, हा। या लिफ्टेम बसारन लेगो। लेगो, लेगो। धनु महाराज श्री डोकरा। हा, हा। लेगो तो लेगो, तिसरे मजला वतारो। हा, हा। अब डोकरा। वा। खेडाम रेवाळो डोकरा। डोकरा। खोड़ी बाटी खायवाळो। डोकरा। झाड़ी बोचकाम झाड़ जायवाळो। डोकरा। दी दन रो। आहा। डोकरा सोय। डोकरा सोई। कोण जमेन नी। हाव। डोकरा सोई। हा, वास चालू। छोरा बोटी लियाव। लियावा। क्वार्टर लियाव। क्वार्टर लियावा। कायसे पाकी, कायसे वकाळन, कायसे फिकी। डोकरा सट खालन, टट पडो र। वाह। डोकरा विचार कीदो। आहा। अतरा बला खावत कला गोये। हा। पण झाडे जावत कत कला गो। झाडी छेनी न बोचकाई छेनी। छेनी। अब सिटी माईर संडास कशी? वाह। कडे कडे यात्री उच संडास। वन उचे ती झाकणो। झाकणो। वाह। डोकरा झाकणो काढन देखा। हाव। विचार घाले डबोत काही करन आजीवन लगा। लगा दा। वो काही हागे नी। डोकरा पेटे माई। हा, हा। विजळी कडकड करन बम, बम, बम फुटे चाला। डोकरा। हाव। सारी घरेम फरा। फरा, विजळी। हा। विजळी कडकड करन बम, बम, बम फुटे चाला। हाव। डोकरान लाभगी कॅरी बॅग। हा, हा, माहेर। माहेर साडी centre. Mumbai. Carry bag लेलदो। जत्रा मेलेर चोत्रा मेल लीदो न पेट मोकळो कर लीदो। पण डोकरा कॅरी बॅग अटकाय सारू खिळा ढूंढरो। हा। मुंबई माई कशेर चिकण्या चट घरेम खिळा। हा। पण वो दन लाईन चली गी ती। चली गी। सीलिंग फॅनेर माई पत्ता, ओ पत्ता माई कॅरी बॅग अटका दिनो। अटका दिनो। अन डोकरा मोकळो सगळो सोगो। वाह। आई लाईन। हाव, फरो पंखा। गर, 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 फरो पंखा गोल राउंड मार मेलो। कुचाच कुचा कर मेलो। वाह। सारे घरे। हा, हा। बोडी आई, याडी आई, याडी। हा, हा। ई कलागो अतरा भला मार घरे लिपगोच कुण बाई? वाह, वाह, वाह। हा? हा, हा। भंगीन बलाई। बलाई। दादा लवकर ये। हा। हा? वाह। डोकरा झोकेती निकळगो, वास मारे लगो जरा। हा? वाह। भंगी आयो तो आयो। हा, हा। मोटोच बकेट अन मोटोच फावडा लेन चलो आयो। चलो आव। हेटेर काम ये खोद काम। वाह, वाह। हा? वाह। बाई डायरेक्ट घरेम लेगी। लेगी, लेगी। भंगी विचार कीदो। सुशिक्षित कला बाई। बाई सुशिक्षित। हा, हा। चा पाणी करिये। पच काम होता है कला। ई वच पट जान हुबरे गो, येन गंध आई नी, पण हा, हा। बाई ढेर वास मार रो। हा, वर नाक मरी मराई। भंगी केरो बाई। हा। सांगा ना काम कुठे आहे ते? पान दादा वर काय आहे ते? उच्च मुंडी कीदो भंगी। हा, हा। बाप रे कला। हा, हा। आजे लग देखो। वाह। असो कोण देखो? हा, हा। बाई, हा? हे साफ करायचे किती रुपये देता? 2000 रुपये देतो दादा। बाई, मी तुम्हाला 4000 रुपये देतो, पण असा गोल हागणारा माणूस दाखव म्हणे मला. भिंतीवर बसलाच कसा, चिटकलाच कसा, हा, हा। राऊंड मारलाच कसा कला। वा। धोतीवाळेर गत हानूच। हा, हा। यान काई कळरो छ बा? हो, बालबच्चा मांगो। हा। पण असे गोल हागेवाळ मत मांगो याडी। पछ? हा, हा। यान काई कळे धोतीवाळेन? वा, वा। हा? हा। अरे कॉम्प्युटर युग वेगोच। हा, हा। हा? वा। डोकरा काई वेंडोच काय? छेनी। हा? हा, हा। एवढी ती डोकरी मेलन परती छोरी वेंडी रे। छोरी वेंडी रे। हा? एवढी ती डोकरा चलो जा परती छोरा वेन जा। हा? हा, हा। हा, हा। ई। उ छेनी। छेनी, छेनी। भरमे मत र। हा, हा। हा? वा। भरमेर माई। मत र। हा। वा। ई बाई भारी जगेम सती छ र। येर पुचडी पारावती छ र। हीच पुचडी लंका फुकी छ। वा, वा। हा? वा। अरे ढेकरेर पूजा वेनी। वा, वा। लोक पुचडीर पूजा कर रे। कर रे। पुचडीर का कर रे? हा। पारावती छ। वा। काई छ? पारावती। पारावती छ। वा। जना हा, हा। हनुमान रुद्रा अवतार लीधो। हा, हा। हा? वा। पारावती कला म कत रू? हा, हा। म एकली कत रेवाळ छु? वा। म तार लार आऊ छु। आऊ छु। आजो नी। हावनी। कत? कत? वो हनुमानेर पुछडी हुई। हा, हा, हा। करतानी रावणार वा, वा, वा। लंका बळी। हा। हा। देख दयाळा, कुणच जगे मोठो। हमनी? हा, हा। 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 शेतकरी। हा? केरोच नी? हा, धणीच नी अठेरो। कोण? धणी पणी छेनी। हा। हा? हा, तू धरतीची देर भलाई। म धरती छू। पण हेटेती धणी छेनी। कोण? धुनू मला। वो नागोबा केरो ये। वा, वा। हा? हा, हा। नागोबा छेनी। छेनी। हा? हा, हा। जरा ध्यान करा धणी देख दयाळा। जरा ध्यान करा धणी देख दयाळा। जरा ध्यान करतानी देख दयाळा। कुणच जगे मोठो। हा? धरती तो शेषेर फळी पर। छ, छ। धरती? हाव, शेषेर। शेषेर अभिमान आयो। वा, वा। कि म धरती ना, हा, हा। आवडा दलभार जलमे। वा, वा। कोण काई वाटो? हा, हा। हा? हा। आवडा दलभार। हा, हा। मार फळी प छ। छ क लागो। शेष के मैं बड़ा। हा, हा। शेष कासे बड़ा। हा। हा? वाह। वो तो शंकर के गले में खड़ा। शेषेन अभिमान आवगो, वाह, वाह। फळी पर धरती बेठी छ। पण शंकर केला, ए शेष। वाह। तू अभिमान मत कर। मत कर कला। तू तो मार गळे में बेठो। गळे में बेठो छी। गळेन वेळो मारन बेठो छी। आहा। जना धरती ले मेलो छी। आहा। हा? हा। शंकर के मैं बड़ा। वाह भाई भाई। शंकर कासे बड़ा। बोल बोल। शंकरेन अभिमान आवगो। वो तो नंदी के पीठ पर खड़ा। शंकरेन अभिमान आवगो। वाह, वाह। शंकरेन वाटो, हा। मार गळे में तू बेठो छी। बेठो। सारी दलभार मार भरोसे। हा। जना नंदी केरो ते, शंकर, हा। तू केती मोटो छी। आहा। तू तो हा? मार पुटे बेठो छी। आहा। वो नंदीन अभिमान आरो। हा? हा? वाह। अरे, जेर मुंडे माईती गायत्री मंत्र निकळ। आहा। वो नंदीन अभिमान आयो। नंदी के मैं बड़ा। आहा। नंदी कासे बड़ा। वो तो गायत्री के सींग पर खड़ा। हा? वाह। नंदीन अभिमान आवगो। आवगो। जना गायत्री के लागे, नंदी, तू केती मोटो छी? गर्व मत कर। हा? हा, हा, हा। गर्व मत कर। हा। वाह। गायत्रीन अभिमान आवगो। हा? म्हणजे म नंदीन बी जलमेली। हा? महादेवेन जलमेली। नागोबान जलमेली। हा, हा, हा। ऊपरती धरती बेटी बेरी। वाह, वाह, वाह। हा? हा, हा, हा। गायत्री के मैं बड़ी। वाह, वाह। गायत्री कासे बड़ी। बोल, बोल। वो तो कातीन के तार पर खड़ी। गायत्रीन अभिमान आवगो। वाह, वाह। जना कोडियार बीर। हा। हा? वाह। वन कातीन कछ। कातीन। कातीन म्हणजे कोडिया। कोडिया। हा? वाह, वाह। अन वर बीर केला, गायत्री। हा, हा। तू किती मोठी वेंडी। मोठी। हा? हा, हा। अरे, आवडा दलभार जे छ। आहा। फक्त तारे प। हा। कोडियार। तार म्हणजे काई? काई? तार म्हणजे बाई। आहा। तार म्हणजे बाई। हा? हा, हा। ई तो शक्ती रे तारे प खड़ी। हा? वाह। करतानी केरच। जीवन बार बार मळेवाळो छेनी। छेनी, छे। मस्त र। हा, हा। हा। हाजी मस्त र। चारी वडी देखणा गत माई मस्त र। हा। पिसा दे रे कोण दे? हाव। हाव। घणी मार भाई तडफड करू। कुठचं? वा। हा? हाव। जेन सत्तेर तार कच। आहा। जेना? सत्तेर तार। ये तारे पर हुबो छ। वा, वा, वा। सारी विश्व। हा। वा। धोती वाळो। हा, हा। अरे धोती। एक धोती वाळो ने एक कुकड़ी भड़काए वाळो। हा। बरोबर एकदम। मस्त छी तू। हा, हा। हा। कतरा मस्त छी। वा रे वा, सेटिंग देख वा, सेटिंग। आहा। मॅच कसं? आहा। मॅच। वा। जिगला देख और मॅच। आहा। बस। वा। हा। हा। मांगो मांगो जिगला। हा। हा। वा। करताणी मस्त रेन चलो जो। वा, वा, वा। हा? जमेनी रे। एन बाई कच। बाई कच। नारी नारी मत को यारो, नारी रतन की खान। वा, वा, वा। जिस नारी से पैदा हुए। थावरिया प्रहलाद वसराम धनु महाराज। हा। हा। तो से रामायण मालम। हा। हा। रामायण। मालम। हा। हा। रावणेन 80,000 टांडरी। हा। 1 लाख हो। सचियार। हा। 1.25 लाख पोतीपोत। हो। पण तारो इतिहास कद? आहा। तारो इतिहास कद? तू कद जपरोची? हा। रामायण मेर से मालम। हा। तार तिसरो दादा कोण छ? कनी? ओर नाम तो मालम वियन वडत्या। हा। हा? वा। धोती गुंडाळन धासू सा। आहा। हा? वा। अच्छा। मस्त रनी। तेलंगणा। हा। हमार छोरी कधी तयार वेवे छे, वा, वा। हा? हा, हा। करताणी केर छे। वा, वा, वा। हा? हा। केर कनेर छे? पवारेर छोरीर छे। हा, वडत्या छो। वडत्या कोनी? हा। बामणेर छो, बामणेर। वा, वा। इंदुर बाप बामण छो। हा, हा। करताणी ये विधी फिधी बोलते हिंड कशी वाया लगाते हिंड रे। हा, हा। करन अशी पंची धोती पर पेरते हिंड रे। ई तो वाया लगा तो 17 छोरी घर बैठी। हा। ई वाया लगा तो। ई वाया लगा तो। हा, हा। 17 छोरी घर बैठी। वा। असो बामण छ काई? पदवा सोचू। हा। सेटिंग आहे वाळो। करताणी मस्त रा। वा, वा। हा? हा, हा। एन बाई कच। बाई। एना? बाई। हा। हा, हा। मत नाचे बाई, बोले बाई नाच ना। हा। तनु आयच करता ढेकलो पूजे। पूजे ना। हा। हा, हा। ए मेंढो। हा। हा? वा। करताणी मस्त रा। वा, वा, वा। हा? हा, हा। मन भायली झोला झोला भजन रे। मन भायली, ए झोला झोला भजन रे। ए रे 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 रे, मन भायली नानी। झोला झोला भजन रे। मन भायली। ए झोला झोला भजन रे। हा। मन भायली। छोरा तोन भजन आयेनी। हा। धनिया तोन भजन आयेनी। वा। हा? हालो चालू। एक छोरी छ निरकुंवारी। हा भाई रे। ई तो बेड़े बबे सना रे। हा भाई। भला भायली। ए छोरा छोरा भजन रे। भला भायली। ए धनिया भजन रे। धनिया। जनाबाई कंटीराम राठोड। तार धोती माई पड़गे धनेरी। वाह। वाह। स्वर्गेपेक्षा उंच कोण छ? म्हणजे आपण ऊपर जावा आगाडी। पचवून हेटान का? हा। जनाबाई, जनाबाई कंटीराम राठोड। हा, तो हमार बाई सामती। तोन मारना का जाम तू चली जन पर हेटान का? हा, स्वर्गेती उंच। स्वर्गेम कोण जा? मुरव मन क्या? मुरव ये जावच नी। हा, हा। मग फोन लगवत मार बापन मारी याडी जामेले। वा, वा। हा। उंदूर फोन नंबर मालम छ ना? हा। हा। वा। करथणी केर छ। हा, हा। एर सारू। वा। जेन स्वर्ग कछ। वा, वा। हा? हा। ओमी मनक्या चलो गो। वा। हा? हा। जो पुण्यवान मनक्या विय। वा, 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 वा। वो होटो फरो। फरो। हा? हा, हा। स्वर्गेती उंच काई छ केरो छा बो। हा। स्वर्गेती उंच काई छ काई? धनु महाराज कछ। हा? स्वर्ग मृत्यु वा। पाताळ पाया नाही रचला। आहा। हा? वा। स्वर्ग, हा, मृत्यू आणि पाताळ। पाताळ। वा। हा। हा। दिशा कतरी छ? चार। दिशा 10 छ, 10। हा? वा। पूर्व। पश्चिम। पश्चिम। उत्तर। उत्तर। दक्षिण। चार आधी, चार, चार। उत्तरात मालम छे। वायव्य, ईशान्य, नैऋत्य, आग्नेय। कतरी वेगी? आठ। आठ। आकाश आणि पाताळ। 10। हा? पछ आणि वो स्वर्गेर उचेर वात भियांचा होता। हा। धनु महाराज कच कथा। हा। स्वर्गेर उच काई छ भा? स्वर्गेर उच? काई छ? हा? हा। कोई देखे जोगाई नवाला ना। तुला किदो मला मारंगा। बोल, बोल। कोई देखे जोगाई नवाला ना। तुला किदो मला मारंगा। ए कोई देखे जोगाई नवाला ना। तुला किदो मला मारंगा। कोई देखे जोगाई नवाला ना। तुला किदो मला मारंगा। हा। मला बरं। धनु महाराज भी किया। हा, हा। कुणसो पुस्तक छ ऊ? पेजेस सहित पेज नंबर। हा। कुणसे पेजेप छ? वा, वा। आणि कुणसे पुस्तकेम छ? वा। ई भी कियो। हा। वा। तेलंगणाम रच, म महाराष्ट्रम रच। हा। केरोच न म कुजु को मुंडी हालारोच। हा, तू हनु केते जमेनी। हा? चपाती खायची, ऊ धान खावचो। हा। एवढी धान छेनी। हा, चावळ छ। हा। पुस्तक कुणसो छ? नॉर्मल, नॉर्मल छ। पेज नंबर काई छ? हा, हा, लाईट, लाईट चावळ छ आता। लाईट, लाईट चावळ छ। हा? कोई देखे जोगाई नवाला ना। तुला किदो मला मारंगा। कोई देखे जोगाई नवाला ना। तुला किदो मला मारंगा। ए स्वर्गेर उचेर छ कुण? वा भाई, हा, बोला। वा बा केरो केरो छ ऋण। कोई देखे जोगाई नवाला ना। तुला किदो मला मारंगा। कोई देखे जोगाई नवाला ना। तुला किदो मला मारंगा। हा। हा? वा। कोई देखेचो काई नवल येन। कुण किदो मालम? हा? वा, वा, वा। आपणे सातवो दादा मालम छेनी। हा। लोक 25-25 दादा केरे। केरे। 25? दादा। हा। हा। पछ? वा। हा। लोक 25 के प्रति केरे छो? म 29 दादा कुचु। रे। हा? तू सवार प्रभाती केस। वा। हा? हा, हा। हा, मार नाम लीलाबाईच। वा। हा, लकला। आ बाई लकला तू। कोई देखे जोगाई नवाला ना। तुला किदो मला मारंगा। कोई देखे जोगाई नवाला ना। तुला किदो मला मारंगा। ए, स्वर्गेर उपर छ काई। धनु केरो छ बाई। कोई देखे कुणसो कोचू? वा। शरीर पलाई दुनी। 21 स्वर्गेर उपरेर मन मालम छ। हा? कोनी? 21 स्वर्गेर उपरेर मन मालम छ। वा, वा। वो काई केरो, स्वर्गेर उच्च काई छ। आहा। स्वर्गेर उच्च। शरीर पलाई दुनिया मा। आहा। तम केरे हम 21 स्वर्गेर उच्चेर के। आहा। आहा। ऐ। ये तो मार पोतो कच। आहा। वडत्या। वा, वा, वा। हन मुंडी हला दिना म्हणजे काई? आहा। हा? कच काई? या तू मत बोला। वा। महाराजन प्रश्न कररी। तू केना कोनी आब? हमार दोईरी प्रश्न चाली। हम बोलरे छा, ऊ मन प्रश्न करियो, म ओन प्रश्न करियो। वा। ओन ना आय तो म छड़ाई। वा। मन ना आय तो ऊ छड़ाई। तू केना कोनी आब? स्वर्गेर उच्च काई रे? वा, वा, ऊ केनो। वा, वा। उच्च आजी कोण? हानू छेनी ऊ। हा, तो आजी। हा? हानू को जाबो। काजळेती काळो छ गुण। वा भाई वा। हा, हा, हा। एरो देखे काई एरो। ओ, हा, हा। एरा देखे काई एरो। काजल से काला, हाँ, कौन? कौन? पृथ्वी से भारी कौन? कौन? हाँ? वाह। पानी से पतला कौन? कौन? हानू केवणा का कौन? पाणीती पातळो छ ज्ञान। भाई वाह। ई तो मालम मारे पोतला। ऐ। कोई देखे तो गाये ना। कोई देखे तो गाये ना। हाँ। हाँ। वाह। पानी से पतला कौन? हाँ, हाँ। पानी से पतला ज्ञान केरे छ लोक। काजल से काला। हाँ, कौन? कलंक। कलंक। हाँ? वाह। पृथ्वीती भारी छ पाप। वाह भाई वाह। हाँ, हाँ। कोई देखे गाये ना। कोई देखे हाँ। काजल से काला कलंक। कलंक। पृथ्वी से भारी पाप। पाप। आणि पानी से पतला ज्ञान। ज्ञान। हाँ? अरे मोठो मनक्या, नानक्या मनक्या जरी भियो, वाह। और मोठो मनक्या पगू पडच, ऊ माळकरी जरी भियो। हाँ, हाँ। नानक्या मनक्या भियो, और मोठो मनक्या पगू पडच। पडच, पडच। हाँ? आणि मार गुरुर भेन, हाँ, हाँ। मार गुरुती मोठ र। वाह, वाह। सुभाष बापूती, हाँ, हाँ। शेती मोठ। मोठ भेन र। हाँ। तरी सुभाष बापू। नानक्या भाईर पगू पड। पडा, म्हणजे वर ज्ञान छेनी। पच ओन प्रश्न किदी नी। हाँ, हाँ। वाह। सुभाष बापू ताती नानक्या छ। नानक्या छ, ओर पगू का पडेची तू? हाव, ऊ देर माती नानक्या छ। हाँ? मधुकर भाऊ पवार, हमार भाईची बापू। वाह। बाप रे। ये हमार पवार भिया सामती सवार प्रभाती लगाता गरुड़। एक एक, एक एक प्रश्नच बापू। 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। बस हानूच आबा। रातभर चालत। हाँ, एक ज्ञान, एक मान। हाँ। पच मार फुफीन की, फुफी। हाँ, हाँ। हाँ? वाह। ताती नानक्या छ वर पगू। ताती शेती नानक्या सुभाष बापू छ। वर का पगू पडीची? बेटा। ऊ ढेर नानक्या छ। ऊ नानक्या छ। पर वर ज्ञान माती नानक्या छेनी। ऊ ज्ञान नानक्या छेनी। हाँ, हाँ। हाँ? वाह। एकांदी भजन मस्त बोले दो हमेन। हाँ। हाँ? एक केरो गरुड़ पुराण। कब हाँ? हाँ बा, हमार मने चाले जाते। अरे ये काई कार्यक्रम छे? हाँ, ये। कार्यक्रम कशेर छे? तेरवीर। हाँ? वाह। तेरवीर कार्यक्रम छे। वाह, वाह, वाह। हाँ? हाँ, हाँ। पण तेरवीर कार्यक्रमे माई। वाह, वाह। हाँ? हाँ। तेरवीरोच कार्यक्रम वेयची। वाह, वाह, वाह। हाँ? हाँ, हाँ। आणि गोरमाटीर कार्यक्रम छे। वाह, वाह। गरुड पुराण जर वाचे, पण 13 दन जागरण काढणू लागच। हा, हा, कारण 13 दन पूर्ण गरुड पुराण सांभाळणू लागच। 13 दन म्हणजे 26 दन वे दनी। काई? अब 13 दन वेगे, आजी 13 दन म्हणजे 26 दन राहता। आतरी आतरी फिरली काई तू? म्हणून काई डुबाव केरीची काई? हा? हा, हा। करतानी केरच। वा। गरुड पुराण फक्त बेसन सांभळेर रच। वो काई हानू भजनेर माई बोलेर रे। हा? भजनेम बोलेर, हमी सांभळ मेलेचा। वा, वा। जत जत जन्म वत वत वत। हा, हा। और काहीतरी पूजन करणू लागच। हा, हा। ई आता काई भजनेम वेनी। फक्त एम काई विये, तेरवी कथेती आई। वा। तेरवी उकरण हुई। वा, वा। ई पंडू राजार जे कहाणी छ। हा, हा, हा। हा? वा। ई पंडू राजार कहाणी एम आय। वा। हा? हा, हा। पंडू राजार कहाणी। हा। वा। वेगो। पोवारा रे जगदंबा पुढे। हे बलधारी तो गवारो। जय जगदंबा, जय सेवालाल।